गा का निमन गीत के लगावत लो टीऊ हर गावे वाला सन के बढ़ जाता भीऊ कहा तरह के यूट्यूब वाला बाबा आइल बानी इहे लनु हमनी के प्रचार करेला तार गाना में एको को डाली लो बोले जाने की कंप्यूटर पे कई घंटा का मेहनत बर्बाद हो जाई तार गाना एको को परी तो बताओ तार अगर रलेबो करी आ संगे हमार नाम ना रहो खाली रामजी गुप्ता नहीं गाया तो 30 गो से कम व्यूअर ना होई क्यों देखले बतर के यूट्यूब पर हमार संगे लाइसेंस लिए जला गो नहीं गा के आ तू बहुत दिमाग जोरल बा के रोकनी है अपना आप गाँव पारिवारिक बात तरह ना कहते हैं जबकि गुप्तेश्वर भाई हमरा के समझाऊं उनके लड़का है कुछ बोलब मत लड़का आ जाएगा तो जा गुप्तेश्वर भैया हम कुछ ना कहो दी अपने लड़का है बौरकी के व्यूअर तुरंत बढ़ जाता रहे ढोड़ी में पानी ओढ़े लगी हो प्रमोद प्रेमी के निकलल नु दो ये दिन में 3 मिलियन माने 30 लाख लोग देख रहे अब भरत शर्मा विष्णु है गीत निकलत तीनियों से लोग नहीं खबर इस समय करो तो मलाम करो चाट के बल पर बाउरा के बनल लोगवा अरे नायक बा हीरो हो गए पवन सिंह खेसारी निरहु प्रमोद प्रेमी निमन रामायण जाके निरहु बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी केहू से काम ना पतोहिया पिए एक बार उड़ी गई फिल्म में चल गई मलाम करो चाट के खेसारी को बड़े के मुलायम पद चाट के का जने मर्दा कुकुर है का दोना कुकुरन चाट के ठीक कर सब हो आप हदे हदे गीत बल पर बाउरा के बनल लोगवा नायक बा आजू हेलो बनल चाचा गायक बा आज हेलो बनल भैया गायक बा अंतिम पद बा हमारा जिला परिषद टाढ़ी पूर्वी 6 जिला परिषद के प्रत्याशी वानी बर्फी देवी जी सैकड़ों